त लइका हो, आज हमर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ह गिरत परत घिल्लत हमर स्कूल म आइस हे अउ झंडा फहरा के हमर स्कूल के शान ल बढ़ाइस हे। हाँ, त गुरुजी, झंडा फहराइस त हमन ला मिठाई कैसे नहीं दिसे? अउ बुंदिया सुंदिया कैसे नहीं खवाइसे गुरुजी? बाहठी न बे, बुंदिया बाहठी, सब बाहठी, बुंदिया लड्डू सब दिही तुमन ला। धीरज धर रहा न बे तुमन, हड़बड़ात काबर हो साले। मोदी जी अभी दू शब्द भाषण दिही, ओकर बाद बुंदिया बंटाही, समझ गे? तो मेरे प्यारे बच्चों, आज मैं आप लोगों के विद्यालय में आया हूँ। काबर आए हस त मोदी जी, हमन थोड़ी ना बुलाए रहन तोला, काबर आए हस तेला तैं जान। अइसने खाहूँ पात रहे का मोदी जी, त इहें आए हस बुंदिया खाए, तहू ला देखत हस त हमन लइका मन पात नहीं हे, गुरुजी मन देखत दबा देथे सब ला, अउ तहूँ मोदी जी हमन के हक ला मारे बुंदिया खा, लड्डू सड्डू ला सब ला खाए आ गे हस। मोदी जी तहूँ भारी जी लगाहस गा, ओत्ते दुरिहा ला लड्डू बुंदिया खाए आए हस। अउ ओतका म मैं आया हूँ कहत हस। ए सज्जन को क्या तकलीफ है भाई? क्या तकलीफ है इस सज्जन को? हाँ, तहूँ ला कोन प्रधानमंत्री बनाए हे मोदी जी? मोला का तकलीफ, मोला का बवासीर हे त मोला का तकलीफ रही? बुंदिया देना होही त दे दे, फेन खुजिया के भाग जाहूँ तोला मैं। शिक्षकगण, इस बच्चे का कुछ नहीं हो सकता, इसको बुंदिया दो और यहाँ से हटाओ जल्दी। जा गुरुजी, जल्दी जल्दी जा, मोला दे जल्दी बुंदिया। ए ले भाई साले जी छूटहा, मर जात हस खाए बर, 1 मिनट सबर कर नहीं सकत हस। त लइका मन, आप शांति बना के खड़े रहा, अब मोदी जी हमर तुमन जगह कछु कछु बात करही, ठीक है? तो सबसे पहले मेरे रेड हेयर बॉयज, जल्दी मेरे पास आओ। ए आगे, आगे मोदी जी। तो तुम्हारी हॉबी क्या है बेटा? मोर हॉबी ला पूछत हस मोदी जी, मोर हॉबी, मैं ना नाक के रेंट ला ना ऐसे करके लमा के ना सुरुक के तीरथों ना, त ऐसे सीधा मुंह में चल देथे। ये भला क्या हॉबी हुआ भाई? यह तो बहुत गंदा हॉबी है। तो अब तुम्हारी हॉबी क्या है बेटा? मोदी जी, ठंडा के दिन में हमारे नाक द्वारा जो द्रव्य पदार्थ निकलती है, जो हवा के संपर्क में आने के बाद सूख कर काली हो जाती है, मैं उसको खाता हूँ तो अत्यंत खुशी महसूस होती है मोदी जी। तुमने जो विस्तार में समझाया है अपनी बात को, वो काबिले तारीफ है बेटा, लेकिन हॉबी तुम्हारी भी बहुत गंदी है। तहूँ निकल बे साले भेभर खया। तो अब तुम बताओ बेटी, तुम बड़े होकर क्या बनना चाहती हो? मोदी जी, मैं ना अपन क्लास के एक झन लड़का ला बहुत पसंद करथों। मैं ना बड़का होके ना ओकर संग म भागना चाहत हूँ। तुम्हारा भविष्य बहुत उज्जवल नजर आ रहा है मुझे, मेरा बेटा। कल अपने माँ बाप को बुला के लाना स्कूल में। अब आखिरी तुम बचे हो बेटा, अब तुम बताओ बड़े होकर क्या बनोगे? मोदी जी, मोला बड़े होकर ना राजश्री गुटखा विमल के दुकान खोलना है और सिगरेट बेचना है मोला। मोला गुटखा सिगरेट खाए पिए के बड़ मन करथे मोदी जी, लेकिन ना मोर दोस्त यार मन सारा मन सिगरेट फूंकत रथे त मोला देवय नहीं, अउ राजश्री भी खात रथे त सारा मन अकेला अकेला खाथे। मोला गुस्सा लागथे, तेकर ले मैं ह ना खुद दुकान खोलिहां, बड़ा आदमी बनिहां कहिके सोचे हंव, अउ फुल खाहां अउ बेचिहां भी। तो तुम्हारा भविष्य बहुत अंधेरे में है बेटा। शिक्षकगण, यहाँ के बच्चे लोगों का कुछ भविष्य नहीं बन सकता। आप संभालो ऐसे बच्चों को, मैं तो चला। साले हो तुमन तो मोदी के सामने हमन के पूरा नाक ला कटवा दिया बे। अब चलो सब कोई एक लाइन में खड़ा होवा। अउ अरे साले भेभन खया, तोला आज बुंदिया कम मिलही, ठीक है, ते भेभन ला खा आज, ओही में काम चला। अरे लाली चुंदी वाला, तहूँ ह रेंट ला तोर सुरुक के खा, तहूँ बुंदिया नी पास। तैं रे टूरी, तैं ह बड़का होके काय भागबे, अभी ले भाग जा, तहूँ बुंदिया नी पास। अउ तैं बेटा राजश्री के दुकान खोलबे, त राजश्री खवाबे रे हमन ला, सिगरेटो पियाबे रे बेटा, हाँ, तोला फुल नंबर देबो, अउ आज पूरा बुंदिया देबो, ठीक है ना? महूँ ला देबे, महूँ ला देबे, सिगरेट देबे, राजश्री देबे। हाँ गुरुजी, हाँ गुरुजी, दहा दहा गुरुजी। अब चला त 26 जनवरी के समापन होइस।